रायपुर लोकसभा के भारतीय जनता पार्टी प्रत्याशी बृजमोहन अग्रवाल के प्रचार के दौरान मोदी की गारंटी ऊपर भरोसा करके ग्रामीण क्षेत्र ले करीब 200 ग्रामीण महिला अउ पुरुष मन ह भारतीय जनता पार्टी म करे हावे प्रवेश। बृजमोहन अग्रवाल के काली अपन लोकसभा क्षेत्र के अलग-अलग ग्रामीण इलाका में प्रचार प्रसार के बाद आज करीबन 200 से अधिक महिला मन कांग्रेस छोड़ के भारतीय जनता पार्टी में प्रवेश करिन हे। इस संबंध में भाजपा के स्थानीय ग्रामीण कार्यकर्ता मन बताइन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के गारंटी और महतारी वंदन योजना के क्रियान्वयन से प्रभावित होकर के ये सामान्य नागरिक, मतदाता और महिला मन कांग्रेस ला छोड़ के भारतीय जनता पार्टी में शामिल होए के संकल्प ले हवंय। जनता बीजेपी के साथ में है, क्योंकि कांग्रेस समाप्त हो रही है, तो बीजेपी सर्वग्राही, सर्वस्पर्शी पार्टी बन रही है और सभी समाज के लोग, महिला, पुरुष, नौजवान, सब बीजेपी में आ रहे हैं और बीजेपी में आके बीजेपी को तीसरी बार मोदी जी को प्रधानमंत्री बनाने के लिए सब बीजेपी का साथ देंगे। माननीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व को स्वीकार कर ग्राम निलजा, पौनी और मनसा से 200 से ज़्यादा महिलाओं ने भाजपा में प्रवेश किया। आज जिस प्रकार से भारतीय जनता पार्टी में एक के बाद एक महिलाएं, युवा और किसान जुड़ रहे हैं, इसे देख के ऐसा लगता है कि मोदी जी की गारंटी को लोग हाथों हाथ ले रहे हैं और मोदी जी की गारंटी से प्रभावित होकर भारतीय जनता पार्टी में फिर से पुनः तीसरी बार देश के प्रधानमंत्री बनाने के लिए मन बना लिए हैं और भारी भरकम वोटों से जिताने के लिए संकल्प ले रहे हैं। देश में 10 वर्षों में मोदी जी ने जो काम किया, कांग्रेस ने 60 वर्षों में नहीं किया। और आज राष्ट्र बहुत ही सबल और मजबूत है। भारत आज दुनिया में नाम रोशन भारत का हो रहा है और भारत का व्यक्ति बहुत ही खुशहाल हो रहा है मोदी जी के नेतृत्व में। हमारे रायपुर लोकसभा सीट से रिकॉर्ड वोट से हमारे भाई साहब जो हैं बृजमोहन अग्रवाल जी जीतेंगे और भारत में इनका सर्वोच्च स्थान होगा। और वोट जो है, रिकॉर्ड वोट से ये जो है विधानसभा भी जीते हैं और लोकसभा भी रिकॉर्ड वोट से जीते थे। जहां यह देश बम धमाकों से दहल रहा था, आज यह देश स्टेबिलिटी को प्राप्त किया है। जउन हिसाब से कांग्रेस के समर्थक मन एक-एक करके भाजपा में शामिल होवत हें, ओकर से लोकसभा चुनाव में अइसे संकेत निश्चित रूप से मिलत हे कि ये दरी के चुनाव में भारतीय जनता पार्टी ला ज्यादा बढ़त से जीत मिले के संभावना नजर आवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।